भाइयो, राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश पंडित गिरावड़ वाले के साथ। चाचे, राम राम। राम राम भाई। चाचे, आज मेरा दिमाग तो खाली है, न्यू नहीं कह सकता मैं, या छेड़ दे। ना, आज कहना ही ना चाहिए रे, एक आधे दिन तो कहना ही ना चाहिए। हाँ। अगला न्यू देखे यू किमें मुंह आवेगा, किमें आवे है, तेरी ये बताई के है यू। हाँ भाई, या तो कहनी भी ना चाहिए। मेरा देखा जी भाई इतना खाली हो जाए, न्यू ना बेरा लागे, के करूं? के करूं, क्यूकर करूं? खाली होया है करे, मेरा भी हो जाएगा जी बे। हाँ। भाई, एक रेल में जाते, रेलां का जाणू सफर ज्यादा था, बसां का थोड़ा था। हाँ। पहले, हाँ। अर वह मेरे वर्गा एक किसान है, अपने किते नहाण गए न जा था, अर पहले के करया करते, गेहूं के तोड़े होंदे तो बाजरा चूरमा कर लेंदे। हाँ। अर वह उसने, उसकी घरआली ने बोल्या, मड़ा अच्छा पिंड, भूख ज्यादा लग गई, चोखा पिंड बांध दे, बाजरा तो सही से रहेगा। पिंड? पिंड, चूरमा पिंड। हाँ। अर वो उसने मूस का अच्छी गादर गादर बाजरे की रोटी पोकर पूरा पिंड पेट से बेला के हसर बांध दिया अपनी भाण को डावरा सा। हैं? हाँ। घाल दिया वो झोला में। हाँ। और वो उड़ो सीट पे बैठा था एक सरदार, जड़ा उस जाके बैठा। हाँ। और भाई, बोला, आजू? बोला, आगे भाई, आजू के? बोला, न्यू को ना जा। ओए, तो आप अपनी भाषा होंदी भाई। अरे बोला, के भाषा होंदी मेरा, तू के कह रहा है? ओ, मेरा समझ में आवे ना भाई, वो के बोले है। हाँ। अरे, तो आप अपनी भाषा होंदी भाई। हाँ। अरे बोला, के भाषा होंदी मेरी यार, तू बड़ी तन क्यों ढंग से बोल। ढंग से बोल लेने। अच्छा, न्यू बता, तेरा केड़ा पिंड है? बोला, पिंड? हाँ। झोले में क्यूकर दिख गया? बोला, तेरा केड़ा पिंड? ना, वो तो गाम पूछे था ने, उसने कड़े दिखा। खोल ले पूरी पहले इसने। वो तो गाम बूझे था, भाई, कौन सा गाम है तेरा? अच्छा, अच्छा। अच्छा भाई, न्यू दस, बोला, के दसूं? तुहाडा केड़ा पिंड है? हाँ। बोला, वा बाजरे का। हाँ। उन्ने सोची, भाई, चूरमा दिख गया ना झोला में, ससुरा जो बड़ी बूझे है। बोला, वो मेरा तो बाजरे का है। हाँ। और तेरा रे? बोला, साडा, बोला, जालंधर है भाई। जालंधर? बोला, हाँ। ये तो भाई नया ना चल्या भाई कोई। हाँ। अरे बोला, भाई, हुण तन्नू समझ कोई नहीं, तू भाषा तो मेरी बोलण लग गया। हाँ। अरे बोला, मैं तो तेरी ये रिश्ते बोलूँ भाई, मन्ने कोई ना बेरा। हाँ। बोला, मेरे यार, यू तो फिर कोई नया ही नाच चल्या भाई, जालंधर तो आज तक मन्ने नाच ए नहीं सुण्या। बाजरा सुण्या, गेहूं सुणे। गेहूं सुणे, चणे सुणे, और बहुत से नाच, मूंग, मोठ, उड़द, मूल, करा के हैं। हाँ। पर मन्ने तो भाई, यू साला मक्का सुण रख्या, यू नहीं सुण्या। तो की गल दस्सै है तू? अरे बोला, यू मन्ने कोन्या नाच ए ना सुण्या यू। हाँ। ये वो नाच के उसके पल्ले पड़े ना बेचारे के। हाँ। और तू की दस रहा यार? रे बोला, तेरा तो यू नया ही पिंड से, बोला, यू कौन नाच सुण्या मन्ने? हाँ। बोला, तेरा रे, मेरा तो बोला बाजरे का, देख ले, वो झोले में तो काढ के दिखा दिया, बोले, देख, मेरा तो बाजरे का। हाँ। मेरा तो पिंड बोला बाजरे का है। बाजरे का है। भाई, मैं तो नया एक पिंड समझूंगा इसने। यार, तू तो ये चूरमा दिखांदा ही बोला, और यार, तू के सोचे है? हाँ। अरे, मैं तो तेने के कहा करें, वो थारे के कहा करें, वो हिंदी में की कहा करें, थारी हिंदी में। हाँ। वो की कहंदे ही, वो गाम, गाम, जेड़ा गाम। हाँ। अरे, वो बूझ लिया, मैं तो जेड़ा तुहाडा गाम, गाम। मेरा गाम गुम नहीं जानते हम, पिंड मेरा बाजरे का, देख ले भाई। तू पिंड, पिंड कर रहा जब का। उलझ गए। उलझ गए भाई। तो भाई, इब आज इस जमाने में और पहले जमाने में भी फर्क तो घणे थे। हाँ। और भाई, एक महाभारत के किस्से में थे, शील गंगे इस आदमी था। शील गंगे। गंगा पुत्र है, शांतनु का गंगा का पुत्र था। अच्छा, भीष्म। खाण दिन हट गई वहाँ, भीष्म तो होएगा ना, वो तो मैं बताऊंगा। हाँ। तो वो उसका कुष्ठ लाग गया। शांतनु का कोढ़ लाग गया। हाँ, कुष्ठ ने तो तू तो समझ जा, और भाई मेरे बरगे बोले ना भी समझ, कोढ़ बन गया उसका, खाज लाग गई। हाँ, कोढ़। तो वो न्यू बोले, भाई, ल्या भी किमें दवाई शील गंगे पिताजी की ल्याऊं। शांतनु का लग गया? शांतनु के। अच्छा। तो शांतनु खातर दवाई टोंदा, टोंदा भाई, देख, वैद पाया भाई, चल बराइन में सै वैद भाई, रोला सुरेश साहब, वो जाणे है इस चीज की दवाई तो भाई। ओ लिया भाई, कोई ना फर्क लग गया। सारा हंडा लिया। वो सारा हांड लिया, हांडा तो के पहले कोनी डॉक्टर थे, वो वैद जड़न आली या वैद दिखे उड़े पहुंच जा, राज में भी आ कर दे। हाँ। और राज वैद के भी कोई ना समझ में आ री बात, फर्क ना लागे। हाँ। बोला, वो और किते ते लिया कि अपने यू ये इससे वैद से काम चलेगा। हाँ। वो हांडदा हांडदा भाई एक दिन बंदरगाह के कठारे चला गया। हाँ। अच्छा बड्डा बंदरगाह था। हाँ। और भाई उड़े बण हुए है बंदरगाह के सारे तो बणी होया ए करे हैं। हाँ। उड़े वा भाई उसने एक मलाह की लड़की टकरा गई, मछोदरी उसका नाम, उससे पैदा हुई थी वा। और वा पैदा भी इसे ढाल दो हो रही थी कि जिसकी पुत्री थी, उससे पे फिर वा असामेद होगी। असामेद भी उससे पे होगी बेटी चौथ। बहुत मोटी उलझन है इसमें। और भाई, यो बोला, के बात है, क्यों हांडो हो ऋषि जी आप? हाँ। बोला, देवी जी, मैं के हांडू हूँ। अपनो मछोदरी और शील गंगे। शील गंगे। मिले हैं दोनों। हाँ। म्हारे पिताजी आंगे बोला कुछ कुष्ठ बीमारी होगी। अच्छा। और उसकी दवाई टोंदा हांडू। अच्छा। देखो, बूटी इस बन में इसी पा जा, रगड़ के ला लिया, कोई ऋषि महात्मा फेट जा तो बूझूंगा, देखा भाई, इससे जायू। भटकता हांडा। भटकदा हांड रहा हूँ। बस आपका के ना है? मेरा नाम तो शील गंगे है। बोला, अच्छा शील गंगे साहब, जो गंगा पुत्र कह रहे हो, वो तो नहीं है तुम? हाँ, वो हूँ, वो हूँ, इसमें कोई दो राय नहीं। हाँ, राजा का कंवर था, सब जाने। सब जाने। बोला, फिर बोला, म्हारा तो एक मान्या तान्या रे, उसमें वसुओं में उसकी गिनती है, उसके कुष्ठ लाग गया। बात तो माड़ी बन गई ताऊ। तो बोली, फिर के ऋषि महात्मा धोरे जाने की जरूरत है ना? बोला, और ले, मैं ल्याऊँ, बोला, तेरी खातिर बूटी। अच्छा। उन जड़ में थे, एक इसी बूटी पाड़ के न उसका याद थी। हाँ। उड़े नहीं थे वो तो, उनका तो घर आई थी वा। हाँ। वो पाड़ के दे दी, बोला, जा अच्छे ढाल रगड़ के न इसका लेप कर दिए। हाँ। बोला, अच्छा। बोला, हाँ। वो तो वो बूटी छांदे, बोले, गोली हो गया, सीधा आया घरां। हाँ। अर घरां आके न बोला, ले पिताजी, लुआ। ला के रगड़ा सिलबट्टे पे लोढ़ी they knew. रगड़ के नर वो उसका सारे लीप दी वा, जड़े जड़े वो कुष्ठ सा था। और वो एकदम ते ठंड बैठ गई, सीळक होगी ना, फक फक बळे था। हाँ। और वो साचे हुई, जब उसका तो जमा ए चैन होगी, उसने ना बेरा तेरा रोग सै किमे। हाँ। वो बोला, रे शील गंगे पुत्र, उरा ना। हाँ। हाँ पिताजी। जा या बूटी लिया भाज के, कित्ते लिया था, के बात? या उतर दे और ला दी, इसने तो जमा बीमारी ए काट दी। हाँ। न्यू बोली, अच्छी बात। और फिर गया भाई। हाँ। न्यू बोला, देवी जी, आप वाली बूटी तो घणा काम कर गई, बड़े बड़े वैद, नाड़िए वैद, हकीम वैद बरगे फेल हो लिए, फिर या बूटी तेरा वाली लागी आ जाने के। हाँ, जुकर आपकी बूटी पब्लिक के लाग रही। कई मन जा कोढ़ मेट दिया चाचा तन्ने भी। ते भाई, वा बोली कि न्यू बूझा जा भाज के। बूटी तो मैं टोह ल्याऊँ, इतना आड़े तो वा ही थी, वा पाड़ के दे दी, वो टोहनी पड़ेगी मन्ने, आने लागेगी। हाँ। तू न्यू कह देने ने को इसमें इस सब ते बूटी का जो यू पेड़ है, जो पत्ते मैं ल्या रहा हूँ रगड़े है, हाँ। इस पेड़ ने ल्या दूँ तो तेरे खातिर, तू अपने तोड़े जाइए, चाहे किमे करे जाइए। लपेट के दे दी बात। बात लपेट दी। हाँ। मार दिया लपेट में पत्थर। हाँ। अक जा तोळा जा, बोला यो गया। पिताजी बोला, वो पेड़ पाड़ ल्याऊँ तो मैं ल्या दूँ तेरे खातिर, ठा ल्याऊँ उसने। बोला, पेड़ ने लिया होगा? बोला, और? बोला, जै इसा ए कीमती पेड़ सै तो लिया, आड़ ना लावे। हाँ। उड़े भी लिपट गई। बालक था उसके समझ में। अर बाल उड़े भी लिपट गई। हाँ। अर वा उसकी सुनिया दादा शांतनु, शांतनु गंगे माई भाज गई, शील गंगे छोड़ के गंगे माई भाज गई। हाँ। वा उड़े ल्या के उस दिन उड़े धरी भी उसके धोरे ले। हाँ। यू है वो पेड़। हाँ। अरे मेरा, तू तो जनानी ठाला पेड़ा है यू मेरे यारे। हाँ। तो वा बोली, हाँ, मैं पेड़ा हूँ। हाँ। तू तो लुगाई है। बोला, फिर लुगाई है तो है बूटी। हाँ। तने बेरा है कोनी? हाँ। तू तो गंगा गेल्या बोल्या ऊल टोपी नै हो गए नर बस बोल्या माहिर जाहिर हो लिया। तो न्यू ना बेरा बूटी के चीज हो है, बूटी ए लुगाई हो है। अच्छा, बूटी लुगाई हो है। हाँ, माणस की अगर जै सती पतिव्रता नार हो तो बूटी हो है लुगाई। हाँ, या बात भी ठीक है। हैं? सुख देवा लुगाई हो है, दुख देवा लहू की पीवा भी लुगाई हो है। कई रूप है। कई रूप है, गिणा दिए उसने। तो न्यू बोला, फिर तू आड़े क्यूकर रहेगी बता, मेरे रोग खातिर? पर रहूंगी क्यों ना, शादी ए कराऊंगी तेरे तै आज। हाँ। खुल गई सारी। हाँ। बोला, मैं तेरे तै ऊं के धार लेण नै आऊं थी, शादी करांगे आपां। हाँ। वो बोला कि मेरे तो होगी थी बेटा, भालावण नै सील गंगे था, मन्ने जरूरत सी तो किमे थी ना। हाँ। बोला, तू फिर यू कुष्ठ भी मिटवा, बस इसमें सारी ये समझ लो। हाँ। न्यू क्यूकर हुई? हाँ। अब बोला, मैं शादीशुदा होगी रे। हाँ। वो नाम कुंवारी का अर ब्याही का तो नाम बदला जा रहा है। मेरा नाम था मछोदरी, पर आज सत्यवती होगी मैं। हाँ। तो तन्ने ना सुण्या हो, तू श्रोता तो है, तन्ने तो सुण राख्या होगा भाई, सत्यवती नाम उस दिन होया था, ऊं लोग न्यू कहें जा, वा सत्यवती। हाँ। वा सत्यवती, सत्यवती उस दिन नाम होया, उस दिन ताईं मछोदरी थी वा। अच्छा, उससे पहले मछोदरी थी। मछोदरी थी। तो उनकी तो लाग गई बूटी। कुछ दिन में फिर औलाद की तलब होगी। बोली, महाराज, आप तो विश्व में शामिल हो। इब इसा है कि मोर तो के कहूँ, हर एक बीरबानी माँ भी बनना चाहवे है। हाँ। कौन नहीं चाहती माँ बनना, तो सारी चाहवे हैं। सबकी इच्छा है। सबकी इच्छा है या तो। और फिर न्यू भी चाहवे हैं, जाणू गद्दी का मालिक मेरी कूख से पैदा होवे हो। हाँ। तेरा तो पहले ही बळद बंध रहा है, बोला यू। है? हाँ। संतनु की नजर गई कहाँ, कहे तो ठीक है भाई, बात भी पहले सच्ची तो है, बड्डा बनेगा तो वो बनेगा। बड्डा तो सब सील गंगे है। हाँ। तो दोनों की बात सील गंगे ने सुन ली। एक विचार, एक दिल और एक समता। हाँ। उस दिनों सील गंगे विचार और माता पिता का आज्ञाकार। हाँ। और बात सुन के न बरतनिया व्यवहार। हाँ, उसमें थी। उसमें थी ये शक्ति सारी। कितना बड़ा वसु है वो। उस वसु में कितनी शक्ति आवे है उस दिन। वसु का मेल से गंगा हरते हैं। हाँ। और गंगा पुत्र हो था ए। हाँ। और फिर वसु बनने की खातिर उसका त्याग देखिए, तू के कर दिया उसने। हाँ, हाँ। अक माँ तो जब राजी होगी, जब माँ ने देखा, माँ बोला, मेरे भरोसे। और वसु गंगा का था यो। भीष्म पितामह वसु। और राजगद्दी ते दूर, कदे हिजड़े राज में बैठा करे हैं। हो गया ना सारी बात। हाँ। अर पेटा भर दिया, ले माँ, मैं ते भीष्म हो चुका हूँ अपना, ये राजगद्दी ने संभाल लियो, तुम ही बता रहे लायक रहेगी। न्यू कोन कहा, तू के बतलावे थी? हाँ। समता। हाँ। इसका नाम दिल में रोकण की समता। हाँ। और पिता और माता का आज्ञाकार। हाँ। और बरतनिया गंगे की तरफ से व्यवहार। और फिर भीष्म कहलाना। सारी पूरी कर दी। सारी पूरी कर दी। उस दिन से तो वो तो होया था भीष्म। हाँ। और उस गेला ब्याह करवा के वा हुई थी सत्यवती, मछोदरी थी। वा उस दिन बूटी उड़े बनी थी। भगवान के करतब थे। दो पुत्र हो गए। दो पुत्र सत्यवती का हो गए। सत्यवती के दो पुत्र हो गए। नाम भी हुआ कि उनका? चित्रान बेचित्रान। अच्छा, चित्रान बेचित्रान। हाँ, और दोनों जुड़िया पुत्र। अच्छा, अच्छा। बीच में कोन हुए वह? कट्ठे। कट्ठे दो पुत्र हो गए जुड़िया, चतर बेचतर, सीधी मोटी मिसाल। एक चतर कट्ठे रहो। हाँ। ये जोड़िया में खासियत भी हो जाता है। दोनों कट्ठे, हाँ। दोनों भाई, दोनों जोड़िया, हाँ। घणे प्यारे, सामर्थ हो गए। हाँ। शांतनु जी स्वर्ग सिधार गए। अच्छा, अच्छा। ब्याह शादी ना होण पाए। हाँ। स्वर्ग सिधार गए तो या तो घणी तेज रहेगी फिर। हाँ। तेज रहेगी तो इसने न्यू हो गया कि भाई भी एक तो ये लपेटे जा, घरां बहू आ जा। वंश बेल चाले। वंश बेल चाले। अरे एक या डटे, इसका ख्याल बदले। हाँ। इसका वो ख्याल बदलण खातिर वो रोजाना उसने कथा सुनावे है। अर राजा सुमत की कुण से की वो लड़की थी, तेरा याद हो तो। कौन सुनावा है? अम्बे भीष्म। भीष्म अपनी माँ ने, मौसी ने। कथा सुनावा है। कथा सुना मौसी ने। अच्छा, अच्छा। सत्यवती ने। हाँ। वा भाई, सतयुग में एक निसंग देश में राजा हरिश्चंद्र था, उसकी पत्नी बनी थी मदनावत। वा इसी सत की थी, उसमें आफत आगी अर वा गेल बिकी। सतवंती तो इसी इसी हैं। मीराबाई कैसी होली आड़े इसमें, कुआली कैसी होली, जो बिना पति के पत्थर ने दूध प्या के पार उतरगी, न्यू बिना देख्या के हुआ। कदे या डिग जा, हाँ। कदे ठोड़ ते डिग जा, हाल जा या। वा सुणे। वा सुणे है। हाँ। अर वो फिर अम्बाले का अर अम्बाली की। हाँ। वो तीन हैं। तीन है। वो एक राजा की पुत्रियां ने तीनां ने ठा लिया, वो है यू है, यू कबाड़िया भीष्म है। हाँ। ये चतर बेचतर दो थे, तीनां की के जरूरत थी? हाँ। तीनां ल्या के धर दे है उड़े, वो कहे, भाई, हम तो चतर बेचतर की बीबी। बोले, हाँ रे, मेरा के रा, मन्ने क्यों ल्याया तू ठा के? हाँ। और नाश करने मन्ने क्यों ल्याया? इन तई तो खसम बता दिए मेरा रे। हाँ। मैं तेरे छाती में टक्कर मारेगा, अड़े बैठूंगी, मैं कोन जा कित्ते भी। वा एक बच गई। एक बच गई। चलो, हुई चुकी। बालक बुलक कोन्या उसके, जो एक राजा दुष्यंत और शकुंतला, ये भी महाभारत के किस्से में रलेंगे। अच्छा। वो पुत्र हो रहा था जिसका नाम भरत था। अच्छा, अच्छा। शकुंतला का भरत, राजा दुष्यंत और शकुंतला का भरत। बिना बाप की हाजिरी में गर्भ तो हो गया, फिर संभाले ना। हाँ। उसका नाम भरत धरया गया था। उन ऋषियां ने, अस्तबल वाल्यां ने उसका नाम भरत लिखवाया था। ऋषियां ने, बड़े बड़े, बहुत बड़े ऋषि थे उड़े। हाँ। तो वो भरत उड़े आ रहा है फिर। हाँ। उस भरत ने तो न्यू भी बेरा है, यू भीष्म हो लिया है। अच्छा, अच्छा। पर महाभारत की रचना तो रचनी है, उसका हाथ न किसे माँ का हाथ। उन धोरै आग बाळै है आके। हाँ। अरे, भरत। ओ भरत। हाँ, चित्र विचित्र धोरै। चित्र विचित्र धोरै आग बाळै है। अरे तुम के राजी हो रहे हो, बड्डा भाई शील गंगे, बड्डा भाई शील गंगे। बोला, भाई, हमने तो यही सुनी है, शील गंगे पुत्र है यू। अरे भाई, म्हारा तो बड्डा भाई घणा ही ज्ञानी है मेरे यार। हाँ। अरे घंटा ज्ञानी है। बोला, और? मेरी बात सुनो कान खोल के। हाँ। बोला, तुम आज देखियो इसका सारा चौराहा लुक के। हाँ। मैं के बात, बोले, थारी माँ धोरै जावै है वो रात ने। के मतलब? कान में फूंक मार दी। कान फूंक मार दी, रात ने जावै है यू। भाई उनका आग लाग गई। अरे तेरी बेबे बात तो साची कहे। जब तो कहा है तेरे बरगे स्याणे की या फूंक बिराणी सीख पत्थर ने पाड़ दे चोद चोद की। लाग गई ना फूंक। फूंक। दोनों गंडासे लेके बैठ गए, न्यू बोले, आज काट देंगे भाई। हाँ। हरकतें कोनी। हाँ। अब वो तो दोनों अपने हथियार लेके सज धज के बैठ गए, इसी आड़ में बैठ गए कि इसने हम दिखां नहीं। हाँ। अर ये हमने दिखे। हाँ। म्हारी माँ भी, यो बदमाश भी। हाँ। वो तो सचमुच 8 बजते आ लिया लेके अपना सुख सागर, जो भी ग्रंथ था उसका। वो लाग गया उड़े सुनाने, वा सुनने लाग गई कि माते आ जा ने, काम के मंडी रहे, कथा तो सुन ले, टेम हो गया। अब स्याणे माणस न्यू कहें, उसने कथा ने वो एक तिपाई बनवा के काठ की पे उस पर रखा कर दे। हाँ। उस सागर ने धर के ने उस पर, अरे वो सुनाता और वा सुनती। हाँ। वा थोड़ी हाण तो सुनी उसने। हाँ। कथा सुनाता रहा, सुनाता रहा, और उसकी आंख लागी, न्यू होगा जो तू कई बार न्यू कर जाग रहे। हार गए। हाँ। वह न्यू एक पां तो उसका खाट पै आ गया और एक तले रह गया। हाँ। उस तले पां लटकते मेरो सुनावता, उसकी ने भी सोच आई, ओहो, माते तो सोगी, तू तो एकला ही बके है, यू के कौन कथा को सुनता सही ना, व्यर्था जान लाग रही है, बिना हुकारे बिना बात नहीं। हाँ। बिना सुने बिना कथा नहीं। हाँ। मौजूदगी दिखा है। मौजूदगी दिखे। तो हो, माते तो बिला सोगी। हाँ। वो तो अपने मन मगन में आप बतलावे है। हाँ। और वो दोनों गंडासा रेती लाए बैठे हैं। हाँ। काटेंगे। हाँ। माँ का भी हाल देखा बतलान का, और भैया का भी देखा, और फिर जिस वक्त सोई को उसने न्यू कहा, माते तो सोगी, कथा किसने सुनाऊं? कोई सुनने वाला नहीं। अब वो तो पापी बैठे हैं, सुनने वाले तो थे, फिर वो तो मनसा पाप में बैठे हैं। हाँ। मन में कहीं भी न्यू कहणगे भी कौन सुना तो सांभ है। हाँ। वा कथा बंद करके न अपनी वा पुस्तक जो ज्ञान दे रहा था, हाँ। वा सिर पर धर कर उसका पां कै लाग कर उसका, भाई काल पाओगी माँ। बीच में जामन दे दिया। बीच में जामन दे दिया उसका, पुस्तक का। हाँ। पुस्तक सिर पर धर के न उसका पां ठा के न खाट पर धर दिया, ले माते पां तेरा काल पावे तले। अर अपना लत्ता घाल के, ले माते सो जा भी, मैं कल देखांगे कथा तो। अब न्यू कह के वो चलता बण्या। इब उनके मुँह रहा है ना, किसी ने टोका, अरे तेरी बेबे, इस ते फालतू तो और होना है ना कोई भी। हाँ। कोई ना होना तो वो तो उनने तो मुश्किल दिन काढ़्या। हाँ। और वो सीधे भरत धोरै गए। हाँ। और भरत बोला, वो काम तो तू ठीक है सारे। हाँ। फिर एक बात बता दे, मनसा पाप की बता दे, तू तो बहुत जान्या मान्या है भाई, तने तो देश का ही नाम बदल दिया। हाँ। तेरा तो नाम भारत धरवा लिया तने। हाँ। भाई, ये तो आर्यव्रत नाम होया करता इस देश का, तो तने तो नाम बदल दिया। हाँ। बहुत बड़ा है तू तो। बड़ा चक्रवर्ती। चक्रवर्ती है। न्यू बोला, भाई चक्रवर्ती के लाग रहा, बूझो। बोला, मनसा पाप हो जाता रे। बोला, मैं चक्रवर्ती जरूर हूँ, फिर मनसा पाप का तो मतलब भी कोई ना, मन्ने के बेरा। हाँ, इतना ज्ञानी कित इतना ज्ञान मेरे में कड़े तो हो गया। हाँ। बोला, और? बोला, थारे रे यार भीष्म, भीष्म, जब उनका दोनों का छो होया। हाँ। न्यू बोला, रे बेटी चोदी, तो सांझ ने तो म्हारी माँ धोरै ज्यादा कमीन है। हाँ, हाँ। गाल देण तो उतरे ना। मन में शंका होगी। मन में शंका घणी होगी, तो सीधे भाजे भीष्म पितामह के पास डिगर गए। हाँ। भाई प्रणाम, प्रणाम भाई, आ जाओ रे भाई, आ जाओ। एक उस गोदी में ले लिया, एक उसने। छोटे भाई मसां तो पैदा हुए थे, ठा के ले आया था मसोदरी ने। अरे वो तो न्यू लिया करता, उन्हें न्यू, आइए रे भाई, आ जाओ रे भाई। एक नून बिठा लिया, एक नून बिठा लिया। हाँ भाई, कड़ में थापी लावे भाई। हाँ, म्हारा प्यारा है, मनसा पाप की के दवाई होवे, क्यूकर कटे? हाँ, आड दे के बूझे। आड दे के सीधे बूझ ले तो बतावे है। हाँ। भाई, कोई प्यारा म्हारा न्यू बूझे था, मनसा पाप क्यूकर कटे भाई? बोला, भाई, मनसा पाप तो सूखे पीपल की लाकड़ियां में जल के मर जा, बस और तो पा घाटे हुए। कर दिया ना आज। दोनों जने उठ लिए। हाँ। न्यू बोला, भाई राम राम। हाँ। बोला, क्यों? बोला, क्यों के रे भाई, जमाए ले पीपल तो आगे सूखा। बस पीपल, पीपल तो हाथ तो जाके। हाँ। बोला, रे तुम में थे? बोला, हम में थे। हाँ। बोला, क्यूकर थी आग? तो उस दिन बेरा पट्या उन्हें। भरत ने आग लाई। हाँ। नहीं, यो भरत का टेम दूसरा नहीं था और इनका दूसरा था। ना, ना, सबके मैं अंदाजा है ने। अच्छा। जब ये पैदा हुए, जब भरत तो बड्डा हो रहा था। नहीं, आप साबित क्यूकर करोगे? कोई पंडित लक्ष्मी चंद ने कही हो, कोई वेद ने कही हो, शास्त्र ने कही हो। ना, हम तो लक्ष्मी की कही करांगे, शास्त्रा में तो कोई बड़दे को ना हम। अच्छा, अच्छा, चलो। हमारी तो आत्मा में सार वो से वेद। वो जल के मरे के रहे। वो भरत ने उनका चुगली कर दी। हाँ। अब थारी माँ धोरै जावे है, यो थारा भाई, जिसने तुम शील गंगे, शील गंगे रचना रच रहा यू देश है। न्यू बोला था, आज ले। हाँ। गंडासे ले ले बैठ गए। हाँ। गंडासे ले के बैठ गए तो वो भाई देख्या मैंने तो दूसरे दूसरा बतलाए, भाई देख साची हुआ मैंने को न्यू कत्ल कौन करा। हाँ। कत्ल जब कराएंगे, जब अपनी माँ में इसमें कमी हो पावेगी, देखांगे। वो आड़ा अली चाचा आया, वो उसका भाई के धोरे पहुंच गए, भीष्म धोरे। हाँ। आड़ा अली, वो पीपल का जिक्र था कि हाँ, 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 हाँ। तो वो भाई धोरे पहुंच कर न रे भाई, वो सच्चे पाए। सच्चे पाए तो न्यू बोला, भाई, वो पा बता दे हमने की है, वो भरत ने बूझने दे। न्यू बोला, वो थारा भाई जाने ही पाने। अच्छा, अच्छा। न्यू बोला, रे गुंडा, पहले तो तू आग बाला था। हाँ। अरे भाई जाने हो, आजा रे, चलना है भाई धोरे, कुछ नहीं जानता, गुंडा तो माचिस ले रहा था बस, सुलगा दी। हाँ, बाल दी। बाल दी। हाँ। भाई धोरे डिगर के राम भाई मुंह दिखाने के रहे ना, घणे भूंडे गोची हो गए ना, हम तो मिले हर गंडासे ले बैठे थे। देवता समान है इस पर। हाँ, और हम उड़े गोच करके बैठ गए। और माँ सत्यवती, हाँ। दोनों आए पे गोच था वो तो। दोनों पे। माँ सत्यवती रे वो भस्म हो गया था निवेंद्री वियोग में। फिर भाई वाह, वाह, पा बता दे, म्हारा प्यारा बूझे है। कोई और बूझे है। हाँ, मनसा पाप क्यूकर उतरे, कोई और बूझे है। न्यू बोला, भाई, सूखे पीपल की लाकड़ियां में जल के मर जा, जिब तेरे आगरा भी मनसा पाप का भार है। हाँ। न्यू बोला, भाई, राम राम। दोनों ही जाफी भरे बैठा था, करते पड़े था। हाँ। अरे न्यू के न्यू छोड़ दिए, बोला, अरे के पटकी पड़ी? बोला, छोड़ बस। हाँ। हम चाले। हाँ। सूखा पीपल टोवां हम तो। हाँ। अरे बोला, इसी के रांद कटगी, सुनो। हाँ। जब तुम हो, बोला, हम थे। हाँ। बोला, तुम थे तो ससुराड़ में 12 साल भाणे पाए, और चरा दे गऊ, फिर भी उतर जाया करे। हाँ। यू भार। बात ने फेरा था। फेरा था, बचावा था। कोन बचे। बच्चा होया ना 3 माह कोई सा बच्चा जब होने, जब खसमां ने सूंघी हूँ, देखे हूँ, न्यू की न्यू ल्या के वो अम्बाए अम्बाल के, अम्बाल की वो ल्या के बैठा दी थी। हाँ। ओहो, बुढ़ारत हो गया। थोड़े दिन होए थे। थोड़े दिन होए थे। अर भाई वो फिर सूखे पीपल में जल के मर गए। हाँ। आड़े यू भजन था, तूने सुने तो बतेरे रखे हैं। फिर भजन सुना दे चाचा, भरत का नाम आंदा हो। हाँ। हमने न्यू बेरा लागा भरत उसे टाइम था। और बंदे जितने पुरण धारी थे, और जितने पुरण धारी थे, फर्क न खो दिए जी। अब बंदे जितने पुरण धारी थे, फर्क न खो दिए जी। फर्क करया था आत्म ज्ञाता ने, उस त्रिलोकी दाता ने। फर्क करया था आत्म ज्ञाता ने, उस त्रिलोकी दाता ने। देख रे उस पार्वती माता ने सेल चबो दिए जी। बंदे जितने पुरण धारी थे, हाँ। फर्क न वे खो दिए जी। हर फर्क बेचत्तर चत्तर कर गए थे, भरत कारण दुखड़ा रे भर गए थे। फर्क चत्तर बेचत्तर कर गए थे, भरत के कारण दुखड़ा रे भर गए थे। सूखे पीपल में जल के मर गए थे, भरत ने कांटे बो दिए जी। और सिर पर दोष चढ़े भार्या थे, फर्क न वे खो दिए जी। बंदे जितने पुरण धारी थे, फर्क न वे खो दिए जी। फर्क आया नहीं उड़े भरत का है, फर्क न खो दिए जी। आया नाम। हाँ, हाँ, बुझो थे ना। इब जचगी। इब जची। हाँ। फर्क ने खो दिए जी। लखमी न्यू तो फिकरा लाओ कोनी, कूं लल्लू पंजू ला दिया। आ गया होगा उड़े। उड़े आ गया, उड़े। मैं न्यू मानू था भरत न्यारे टेम में था। ना, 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 सबके माए है आड़ा गोड़ा। हाँ। सही उसते पराशर ते लेकर न, वेद व्यास ते लेकर न, भरत ते लेकर न, सबके माए है। मांगेराम ने मिलाया था। और मांगेराम ने तो घणे, या तो जमाए गाड़ रखी कथा सारी ये। अच्छा। और फिर ये तो भजन लखमी का है। अच्छा, अच्छा। लखमी तो भजन भजन कहा करदा, कथा तो घाटे कहा करदा, और कथा तो ये मांगेराम की है ज्यादातर। हाँ, ठीक है। कथा उसने के महाभारत का सांग कोन्या करे, मांगे ने करया ने। अच्छा, अच्छा, ये तो भजन में काफिया आ गया। काफिया आ गया। और वो काफिया तो आए रहे हैं, उस धोरे सारे हैं कि घणे आ रहे हैं। हाँ। ते भाई, फर्क करया था और दुर्योधन ने भतेरा समझाया था यार कृष्ण ने। फर्क करया था दुर्योधन ने, भतेरा समझाया रे कृष्ण ने। काट काट महाभारत में अर्जुन ने मूंड लको दिए जी। भीष्म पितामह और उड़े बैठे वो गुरु द्रोणाचारी थे। ओ बंदे जितने पुरण धारी थे, फर्क ने खो दिए जी। फर्क तो भाई कोई कर लो, उड़े ही नाश होगा। नाश होगा। गुरु मान संग ले लो काम अकल से, अरे लख्मीचंद दूर रहो रे इस छल से। गुरु हो तो ऐसा हो। ओहो। न्यू नाटै है रे लख्मीचंद। हाँ गुरु जी, अरे तू इस छल ते दूर परे भाग। हाँ। लख्मीचंद कह मान संग गुरु, अरे लख्मीचंद ले ले काम अकल से, हाँ। और तुम दूर रहो इस छल से। हाँ। छल से ये। हाँ। और अंदर नै अपने बल से नगर डबो दिए जी, और चोटी तक आग पानी थे फर्क न वे खो दिए जी। अब बंदे जितने परणधारी थे, फर्क न वे खो दिए जी। क्या बात है, बोल कृष्ण भगवान की।